राम राम बेबे, सारी बाहणां ने म्हारी हाथ जोड़ के राम राम बेबे। अर नोरते चाल रहे हैं बेबे। अर देख, सारी नोरत्यां के बरत रह्या करो, अर बरत नी रहे जनी, सवेरे उठ्या करो, बखत तै नहाया करो। अर बेटी पीपल में, तुलसा में पाणी देवे, कहाणी कह के न प्रसाद बांटे, बरती न रहो तो भी। हैं, अपने नौ नोरते चल रहे हैं। नौ नोरत्यां का बहुत धर्म है बेटी। अर बेटी, एक अहंकारी सेठ था, उसकी सुनियो बेटी। एक अहंकारी सेठ था। अर बेबे, छोटे बड्यां ने म्हारी राम राम, अर बहू बेट्यां ने म्हारा आशीर्वाद, सदा सुहागण रहो बेटी। अर नोरते मैया रानी का मैया रानी सबकी बेटी गोद भरे, खुश रहो जमा। सबका सर पै हाथ रखे, सबका सुहाग बनाई रहे। राम राम बेबे, सुनियो बेबे, एक सेठ था अर एक सेठाणी थी। हाँ। अर बेबे, उसका औलाद कोनी थी। हाँ। अर वो घणा अहंकारी था। हाँ। मतलब भगवान ने नी जमा मान्या ही कोनी करता। हाँ। अर बेबे, उसका औलाद कोनी, 10-12 साल हो गए। हाँ। वा घणी दुखी रह्या करती। हाँ। सासू नणद भी टॉर्चर राखे, बाहर के भी न्यू कहे, इसका मुंह माथा ना देखो। हाँ। या तो बे औलादी है, इसका औलाद ए कोनी, मुंह ना देखो। अर बेबे, फिर के करे, बेचारी इतनी दुखी होई रहंदी, करे तो के करे? हाँ। ना तो बेबे मंदिर में जाण दे, ना बरत चरत करण दे, हाँ। अर ना बेबे किसे ने पूछण दे, जाणे कोनी देवे किते। हाँ। इतनी दुखी होगी बेबे, रो इसा था, उसका काम आली आवे तो भजा दे। हाँ। तो बेबे उन्ने काम आली लाई। हाँ। काम आली लाई, हाँ। तो बेबे उसने सेठाणी ने अपनी सहेली बना ली वा। हाँ। अर बेबे दुख सुख की उस गैल बतलाण लागी वा। हाँ। बतलाण लागी। हाँ। तो वा रोण लागी। हाँ। न्यू बोली, क्यां तै रोई? हाँ। न्यू बोली, के रोई? हाँ। मेरा औलाद कोनी। हाँ। अर मन्ने ना तो किते जाण देंदा, अर भाई मैं मंदिर में चली जाऊं, कोई और कुछ कर लूं, मैं के करूं? हाँ। अर मन्ने तो सारी ताने देवे। हाँ। अब बांझ से, इसका मुंह ना देखो, बांझ से, इसका मुंह ना देखो, के करूं? हाँ। न्यू बोली, तू एक काम कर। हाँ। तू मंदिर में चली जा, न्योरते लाग रहे हैं। हाँ। अर न्योरते लाग रहे हैं नी। हाँ। तू माँ के बरत कर ले। हाँ। माँ झोली भी भरे है, हाँ। माँ अन्न धन भी दे है, अर माँ दुखिया की सारी पुकार सुने है। हाँ। तू वो कर ले। हैं? तो बेबे न्यू बोली, मैं क्यूकर जाऊं, जाण तो कोनी देंदा। हाँ। बोल्या, देखे, मैं भी न्यूए थी तेरे बरगी। हाँ। मैं भी बरत करया करूँ, अर कलश भरूँ, नौ के नौ बरत करूँ, सारे काम करूँ। वो फिर वा न्यू बोली सेठाणी ने, हाँ। सेठ ने बोली, हाँ। देख, मैं 9 दिन है नी, इब आऊँ कोनी, मैं रहूंगी बरती नौरत्यां की। अर 9 दिन ना तो मैं काम करूँ, अर ना मैं आऊँ। हाँ। फिर वो न्यू बोल्या, तेरी तनख्वाह काटूंगा। हाँ। बोल्या, चाहे तनख्वाह काट लिए मेरी तो, हाँ। अर चाहे मन्ने तो तू नौकरी तै काट दिए, फिर मैं आऊँ कोनी। हाँ। फिर वा सेठाणी न्यू बोली, कोई बात नहीं, हाँ। तू 9 दिन पाछा आ जाइए फिर, हाँ। मैं कर लूंगी इतना। न्यू बोली, ठीक से। तो बेबे वा सेठाणी ने कहण लागी। हाँ। तो बेबे वा 9 दिन पाछा आई फिर। 9 दिन पाछा आई तो वा सेठाणी उदास बैठी। हाँ। न्यू बोली, तू क्यां तै बैठी है? न्यू बोली, के बैठी हूँ? आज न्यू न्यू गई थी, ये सारे न्यू कह मुंह माथा ना देखो। हाँ। अर बता मैं के करूँ, कड़े जाऊँ, मन्ने तो कुछ राह कोनी पांदा। हाँ। बोल्या, तू न्यू एक काम कर, न्योरते चाल रहे, देखी तो न्योरते हो गए खत्म। हाँ। अर तू मनी अगले छठे महीने न्योरते आवे। तो न्योरत्यां के बरत कर लिए। हाँ। अर एक तो लोटा भर लिए, लोटा के ऊपर कलश धर दिए, अर माता की रोज कहाणी सुनिए, हाँ। अर तुलसा ने पाणी दिए, अर तेरा जरूर गोदी भरेगी मैया रानी। हाँ। न्यू बोली, मन्ने तो ये जाण कोनी दे। हाँ। बोल्या, किते नी जाण देंदा। बोल्या, तू न्यू करिए, हाँ। मैं कलश भी धरया करूँ, हाँ। जागरण भी कराया करूँ, अर बरती भी रहा करूँ। हाँ। तू मेरे धोरै आ जाइए। हाँ। तू मेरे धोरै आ जाइए। हाँ। बोल्या, ठीक से। तो बेबे वा झूठ बोल के बेगी। अर झूठ बोल के बेगी रोशनी। तो वो थी, हाँ। धोबी था। हाँ। अर बेबे उसने वा देख ली उनका आंदी जांदी। हाँ। अर वा लुगाई थी बेबे नीची जात की। हाँ। अर नीची जात की थी तो बेबे न्यू बोल्या, हाँ। तो नीची जात का जावै, बोल्या तेरी तो या सेठाणी है। हाँ। अर तेरा तो धर्म भ्रष्ट हो जाएगा न्यू। हाँ। तू तो सेठ सै, हाँ। सबनै तो दान करै, अर सब तै ऊंचा तेरा पद है। हाँ। अर तेरी सेठाणी जावै भाई नीची जात के, हाँ। अर ओड़ै तनै प्रसाद ल्याके खुआवै। बोल्या, ना, मेरी घरआली कोनी जावै। हाँ। ना, बोल्या, जावै है। तू जाके देख लिए, तू एक दिन रुखाळ कर ले। हाँ। तो बेबे वो गैल गैल रुखाळी पी गया उसका। हाँ। अर बेबे वा तो जावै। हाँ। अर बेबे खूब जागरण सुण के आवै। हाँ। अर बेबे प्रसाद ल्यावै, आप भी खा और उसनै भी खुआवै। हाँ। तो राजा न्यू बोल्या, ना सेठ, हाँ। न्यू बता तू कित गई थी? हाँ। बोल्या, किते नहीं, मैं तो बाजार में गई थी। हाँ। साची बताए दे, झूठ ना बोलै। हाँ। बोल्या, तू उनकै नहीं गई, उनका प्रसाद मन्नै खुआ नीची जात का? हाँ। फिर बोल्या, के बात होगी, प्रसाद है भगवान का, नीचा ऊंचा के लग रहा है इसमें? हाँ। अर इसा ए भगवान का प्रसाद उनका, इसा ए म्हारा। हाँ। तो बेबे उसनै छो में आके नै, हाँ। अर वा काढ दी। हाँ। न्यू बोल्या, तू मेरे काम की कोनी। हाँ। तू चली जा आड़ै तै। हाँ। अर गाम क्यां नै न्यू बोल्या, जै इसनै कोए अन्न पाणी देगा, हाँ। उसनै भी कोल्हू में पड़वा दूंगा मैं। हाँ। अर कोई नहीं देगा। तो वे बेचारी रोंदी रोंदी, रोंदी रोंदी चली गई। हाँ। अर बेबे चलदी चलदी, चलदी चलदी जमा बियाबान आ गया। हाँ। एकली बैठी बैठी रोवै, रोवै तो बेबे माता थी, वा बुढ़िया का रूप लेके नै, हाँ। अर आगी। बोल्या, बेटी क्यूँ रोवै है? हाँ। न्यू बोली, क्यां तै रोऊं हूँ? हाँ। अर मैं तो मेरे घर आले नै काढ दी, न्यू माता की, हाँ। जागरण सुण के आया करदी, कहाणी सुण के आया करदी। हाँ। अर मेरे घर आले नै दी मैं काढ। हाँ। अर मेरे तै तो इसी सजा दे दी। हाँ। गाम आळां नै न्यू बोल्या, जै इन्नै कोई अन्न पाणी देगा नी, उन्नै भी कोल्हू में पड़वा दूंगा। हाँ। बोल्या, अच्छा बेटी, न्यू बोल्या? हाँ। बोल्या, हाँ। बोल्या, तू एक काम कर बेटी, हाँ। मेरे गेल चाल। हाँ। एक अपनी झोपड़ी है, हाँ। उसमें रह लेंगे माँ बेटी। हाँ। न्यू बोली, चाल, और तो मेरे तो कोई चारा ए कोनी। हाँ। अर बेबे वा लेगी। हाँ। अर लेगी तो बेबे वा अपने दोनों जणी खावैं अर बणावैं अर माता के भजन करें। हाँ। तो न्यू बोली, बेटी, उसनै भी मैं ही दूंगी। बेटी, तन्नै वो लेण आ जी तो जाओगी तू? हाँ। हाँ, लेण आ जाएगा तो ले जाऊंगी। बोल्या। हाँ। तो बेबे उसनै माता राणी नै करोप होके नै, हाँ। बेबे उसकै ओडड़ बड़ी माता काढ दी सारा शरीर। हाँ। सारा शरीर बेबे खूब जला उसका तो। हाँ। उस सेठ का, अहंकारी का। दिखा दिया रूप। हाँ, दिखा दिया तो बेबे उसनै खूब बैद ढुकाए। अर बेबे खूब डॉक्टरां कै जावै, उसकै, हाँ। बेबे और घणी घणी जलन होवै। हाँ। उसका आराम पे कोनी होवै। तो बेबे उसनै सुपने माता दिखी, हाँ। न्यू बोली, इब भी समझे, यू तेरा पाप करोड़ा, इसी लक्ष्मी बरगी देवी, अर तन्नै घर तै काढ दी, हाँ। वा भूखी तिसाई हांडण लाग रही, यू तन्नै उसका पाप सै। हाँ। आका तो समझे। हाँ। तो बेबे ना मान्या, हाँ। ना मान्या तो बेबे फेर उसकै तो और घणी घणी जलन हो, जमा ए कोढ़ी हो गया। हाँ। अर बेबे घर में कुछ नहीं रह्या उसके। हाँ। वा लक्ष्मी भी चली गई। न्यू बोली, तन्नै वा लक्ष्मी काढ दी, मैं भी कोनी रुकूं, मैं भी, हाँ। जाऊंगी, मैं भी लक्ष्मी के लक्ष्मी थी। अर तेरा तो इब रावण बैठेगा। अर बैठा रहिए तू एकला ए। हाँ। तो बेबे उसनै फेर बेबे कोई कहण लाग्या, हाँ। बोल्या, तन्नै है नी माता का श्राप सेध्या है। हाँ। अर वा उड़ै कहाणी सुणन जाया करती, बरती थी। अर नौरत्यां की तन्नै वा काढ दी। हाँ। तन्नै माता का श्राप सेध्या है, तू माता का हाथ जोड़ ले, अर तू ठीक हो जाएगा। हाँ। तो बेबे घणा दुखी होयोड़ा था। हाँ। अर दुखी होयोड़ा तो आदमी कुछ भी करवा ल्यो, कर देगा। हाँ, कर देगा। तो बेबे, वा माता भी आगी बुढ़िया बण के, हाँ। अर उसनै बे सारा ढोल पिटवा दिया। हाँ। जै कोई मेरी बहू नै लियावै नी, हाँ। जो मांगेगा नी, मैं इतना ही धन दूंगा। हाँ। तो वा बुढ़िया न्यू बोली, हाँ। जब मैं ले आऊंगी तो मन्नै भी दे देगा? बोल्या, हाँ, तन्नै भी दे दूंगा। हाँ। तो बेबे वा तो चली गई उसनै ल्याण। हाँ। उसके तो घर पे रहा करती वा। लियाई बेबे। हाँ। लियाई तो बेबे वा फेर लेण गई नी, न्यू बोली, चाल बेटी। हाँ। अर तन्नै न्यू घणा दुखी हो रहा, बुलावै है। हाँ। न्यू बोली, ना, मैं कोनी जाऊं, फेर काढ दे, के भरोसा। हाँ। न्यू बोली, ना बेटी, अर जाणा पड़ेगा, वो तो मरण नै हो रहा है। हाँ। तो वे पतिव्रता नारी थी, हाँ। दया थी, लक्ष्मी थी वा तो। हाँ। आएगी, अक वो मर जाएगा तो फिर के करूंगी, औलाद भी कोनी। अर बेबे फिर वो आएगी, हाँ। तो बेबे वा रोज न्यू बोली, जद रहूंगी, हाँ। जद मन्ने माता की, मतलब, जागरण करण देगा, माता की कहाणी सुणन देगा और मंदिर में जाण देगा तो रहूंगी, नी कोनी रहूं। हाँ। फिर न्यू बोल्या, ठीक है, तेरा जी करै न्यू कर लिए। हाँ। और रुक जे तू। हाँ। तो बेबे वा तो मंदिर में जावे, हाँ। अर बेबे माता के धोरै तै और जल ले आवे और उस पर छिड़क दे। बेबे उसकै माड़ी ठंडक होगी। हाँ। अर बेबे फेर दूसरे दिन गई, हाँ। फेर ल्याई, फेर छिड़क दिया। हाँ। फेर बेबे उसकै और घणी ठंडक होगी। हाँ। अर बेबे तीसरे दिन नी, वो जम्मा सही हो गया, हाँ। जिसा था। ढल गई। माता की उसने आशीर्वाद तै बेबे वो जम्मा बढ़िया हो गया उसने। हाँ। हो गया तो बेबे उसका भी वो आ गया, फिर तो ठोकर लाग गई। हाँ। न्यू बोल्या, ठीक है, मैं भी चाल्या करूंगा मंदिर में। हाँ। और दोनों जने व्रत करांगे। और अपणे औलाद होगी नी, हाँ। फिर आप जागरण करांगे। हाँ। तो बेबे उनका तो फेर तीसरे नौरते आए नी, इतने बेबे इसा सुथरा छोरा हो गया उनका तो। हाँ। अर बेबे जमा सब क्याहें के ठाठ हो गए। ठाठ हो गए तो बेबे उन्नै रोशनी खूब तो जागरण करया, हाँ। खूब भारी जागरण करया बेबे उन माता का, हाँ। अर खूब व्रत करे, अर बेबे उसका भी सारा अहंकार टूट गया फिर। हाँ। बेबे, घणा अहंकार क्याहें का नी करना चाहिए। न्यू नी बेरा कित राख की चुटकी लाग जे, लाख की कोन लागे। हाँ। अर राख की चुटकी लाग जे। अर बेबे, ना भी करना हो नी, तो किसे नै टोको भी ना। अर बेबे, हमें तो न्यू कहा हाँ, मैया रानी के दिन हैं, अर बे माता नै खूब मनाओ, अर खूब बढ़िया बढ़िया भोग खिलाओ, अर खूब माता के भजन गाओ बेबे। माता रानी उसकै ठूठी, इसी सबकै ठूठी हो। राम राम बेबे। माता रानी को आशीर्वाद। माता दी की जय। जय। माता जी की जय। जय माता जी।